वराहपीडं नटवरवपुः। आवाज घट्ट करो। कर्णयोः कर्णिकारं बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयन्तीं च मालाम्। रन्ध्रान् वेणुरधरसुधया पूरयन् गोपवृन्दैः वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद्गीतकीर्तिः। वंशीविभूषितकरान्नवनीरदाभ पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठः पूर्णेन्दुसुन्दरमुखानन्दनेत्रं कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नः कपिः प्रचोदयात्। नमो भगवते वायुनन्दनाय। ॐ स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री वेदव्यासाय नमः। श्री शुकदेवाय नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो संतप्रवरेभ्यो नमः। बालकृष्ण लाल की जय। सर्व संतों की जय। सत्य सनातन धर्म की। हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे राम। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा। पकड़ लो बाँह गिरिधारी, नहीं तो डूब जाएगी। पकड़ लो। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम। पड़ी मंझधार में नैया, खवैया कोई नहीं अपना। पड़ी मंझधार में नैया, खवैया कोई नहीं अपना। खवैया आप बन जाओ कि नैया पार हो जाए। खवैया हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम हरे राम। ही भरोसे पर ज़माना छोड़ बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर ज़माना छोड़ बैठा हूँ। ज़माने की तरफ देखो, मुझे कैसे निभाओगे? ज़माने की तरफ देखो, मुझे कैसे निभाओगे? हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बाल कृष्ण लाल की। धर्म प्रेमी बंधुओं, हम सभी लोग किसी विशेष कारण से इस दुनिया में आए थे। यहाँ पर आने का कोई लक्ष्य था। और यदि कुछ भी लक्ष्य हमें याद न रहा, इतना तो था कि हम अपने पुराने किए हुए अच्छे या बुरे कर्मों का फल भोगें। और हम आगे के लिए अपने नए कर्म बनावें। आज की हमारी किस्मत, ये कल का किया हुआ कर्म है, और जो हम आज कर रहे हैं, ये कल हमारी किस्मत होगी। हमें वही मिलता है, हम वही पाते हैं जो हमने दिया है, और हम वही खोते हैं जो हमने किसी से बिना किसी मतलब के लिया है। जीवन जीने के लिए रोटी, कपड़ा, मकान, इनकी आवश्यकता होती है, पर जो लोग अपने लक्ष्य को भूल जाते, संसार में आने के मकसद को भूल जाते, वो ना यहाँ के हैं, ना वहाँ के हैं। उ'नें भुल्लने आह्ले लोकें च मेरा बी नंबर पैह्ला गै होना। में बी जगह-जगह, थां-थां फिरदे रौह्ना। बस जित्थें दिक्खां, इत्थें मिगी कुतै बलि पेई जानी ऐ, टुकड़ा थ्होई जाना, में उत्थें डेरा लाई लैना। जेह्ड़े में प्रवचन करना, इं'दा कोई मुल्ल नेईं। महावाक्यों में कहते, "नायमात्मा प्रवचनेन लभ्यः।" आत्मा का ज्ञान प्रवचन करने से नहीं होता। जे में जानना कि आत्मा दा ज्ञान प्रवचनें कन्नै नेईं होंदा, ते फ्ही की करना? मतलब, मैं अपने लक्ष्य से परे हूं। जि'यां में परे, इ'यां गै तुस बी सारे परे। मेरी तुं'दी तां गै जोड़ी ऐ। चोरै दी चोरै कन्नै बाकफी झट्ट होई जंदी। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। राजा परीक्षित जिनका हृदय संतप्त है, जिन्हें मौत से डर है, और जो चाहते हैं कि मैं मुक्त हो जाऊं, इस आवागमन के चक्कर से हमेशा के लिए छूट पाऊं, ऐसे राजा मुनि शुकदेव जी महाराज से कहते, हे प्रभु, आप तो सकल शास्त्रज्ञ हैं, अनेकानेक शास्त्रों का आपको ज्ञान है। आप मुझे शांत करने के लिए अच्छी अच्छी ज्ञान की बातें सुनावें। हे गुरुदेव, ये मेरे पुत्र, ये पत्नी, ये मेरा धन जौवन, इनमें से कोई भी वस्तु मेरे साथ जाने वाली नहीं है। जेड़ा किश मैं इत्थें इकट्ठा कीता, एदे विच्चा कोई भी चीज ऐसी नहीं जेड़ी मेरे कन्नै चली जा। इसलेई तुस मिगी ओह् ज्ञान देओ जेदे कन्नै मैं दुखी नहीं होवां। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। राजा परीक्षित फिर मुनि शुकदेव जी महाराज से कहते, प्रभु, आप बड़े दयालु हो, आपने भगवान के भक्तों की कई गाथाएं सुनाई। प्रभु, आप ये बतलाओ कि जीव की गति कैसे होती? मुनि शुकदेव जी महाराज वर्णन करते, हे राजन, यं यं भावं स्मरन् त्यजन्त्यन्ते कलेवरम्। तं तमेवेति कौन्तेय तदा तद्भावभावितः। हे राजन, मरने के समय जीव का मन यहाँ पर रहता, जीव उसी योनि को प्राप्त करता। मरने दे वेले जिस कुसै दा मन जिस पासै लग्गे दा रौंह्दा, उस्सै योनि च जंदा। इस मनै गी जगह सिर लाने लेई गै कीर्तन, सत्संग, कथा, जग, दान, तीर्थ कीते जंदे। जे साढ़ा मन उस जगह पर लग्गा रवै जित्थों दा एह् कुतै नशाना निं खुंझी जा। मुनि शुकदेव जी आखदे, राजा, अजें तेरा केह् बिगड़ी गेआ? तू एह् सोचना ऐ कि मैं सारा समां बर्बाद करी ओड़ेआ। तेरा किश गुआचा नेईं। जेह्ड़ा ऐंता दा बेल्ला ऐ, कदें उसी सांभी लैं ते तेरा कोल सब किश। कदें खूहै चा पानी कड्ढेआ होना तुसें, खूहै दे बिच बाल्टी सुट्टदे ते कन्नै ओह्दे रस्सी होंदी। जिन्नै रस्सी दा सिरा घोटियै पकड़े दा ऐ, ओह् जिन्नी मर्जी बिच बाल्टी घड़ा ला, ओह् बाल्टी गुआचदी नेईं। पर जेह्दे कोला ओह् सिरा छुड़की जा, ओह्दे आह्ली बाल्टी बाहर नेईं औंदी। इ'यां गै जीवन दा सिरा जेह्ड़ा ऐ ना, ओह् समां ऐ जेह्ड़ा मौती दा बेल्ला ऐ। जेह्ड़ा कोई मौती दे बेल्ले गी सांभी लैंदा, ओह्दा कुछ नेईं बिगड़दा। एह् सुख दुख विशे भोग, एह् शरीर दा धर्म ऐ। पर ओह् जेह्ड़ा आखरी बेल्ला ऐ ना, ओह् संभलोंदा नेईं। कोई मरदे राती कदें इक बारी राम राम आखी ओड़ै, गल्ल मुक्की गेई। सारी उम्र नेईं आखी, पर मरदे बाकी ओह्दे कोला खोंदा जिन्नै पैह्लें जाच सिक्खी दी होऐ, जिसने पैह्लें अभ्यास कीते दा होऐ, ओह्दे कोला आखरी बेल्लै बी खोंदा। मुनि सुखदेव जी आखदे, राजा, इक ब्राह्मण हा। ब्राह्मण ने बचपन च अपने मां प्यो दे मरने दी वजह कन्नै परमात्मा गी बड़ा सिमरेआ ते बड़ा भगत बनी गेआ। परमात्मा दा नां सारे गै लोक लैंदे न, पर ओह्दा नां दुखै च औंदा। इसलेई जेह्ड़े सज्जन लोक होंदे, जि'यां भगवान कृष्ण दी बुआ ही ना कुंती, पांडवें दी मां ही जेह्ड़ी, भगवान कृष्ण ने उसी अपनी बुआ गी आखेआ, "मां, मेरे कोला वरदान मंगी लै।" ते बुआ कुंती ने वरदान मंगेआ कि पुत्तर, मेरे उप्पर नित नमें दुख ते मुसीबतां बनदियां रौह्न, मिगी सुख नेईं मिलै, मिगी दुख मिलदा रवै। ते पांडव आखन लगे, "साढ़ी मां बुड्ढी होई गेदी ऐ, एह् शदैन होई गेई ऐ, एह्दा दमाग खराब होई गेआ, तां आखेआ दी इन्नै आखना सुख ते खोई गेआ दुख।" बुड्ढी ने फिर आखेआ, "कृष्ण, आपदः सन्तु नः शश्वदत्र, मेरे उप्पर रोज नमियां मुसीबतां बनन।" भगवान ने आखेआ, "मां, वरदान तुगी दित्ता, पर तूं दुखें गी केह् करगी?" मां ने आखेआ, "बच्चू, जिसलै मिगी दुख होङन, में तुगी याद करना।" गल्ल समझी ना? कुंती आखेआ दी, "जिसलै मेरे उप्पर दुख बनोग ते में कृष्ण तुगी याद करना, जिसलै तुगी याद करना ते तू सामनै औना, मिगी सुख गै सुख होना।" उ'नें गल्ल सुनी, बड़े खुश होए। ओह् समझी, एह् कुंती जनानी नेईं, एह् परम योगिनी साध्वी ऐ। जेह्ड़ा ओह् ब्राह्मण हा, उसदा नां अजामिल हा। ते बचपन कोला गै भक्ति कीती, उसी कुछ शांति मिलनी। मंत्र पढ़ने कन्नै, किश तप दे कन्नै तेज ते औंदा, पर कदें दुद्धै दा बड़ा बड्डा कड़ाह भरोचे दा होऐ, जरा हारा खट्टा सुट्टें ते दुद्ध फटी जंदा। किन्ना बी कोई तपी बनी जा, तपस्या च रत होई जा, माया दा निक्का हारा टुकड़ा सामनै आवै, उ'ऐ उसी भुलाई ओड़दा ते चेता भुल्ली जंदा। मंत्र जपदे जपदे काफी देर होई, लोकें आखेआ, "अजामिल संत बनी गेआ।" पर केह् पता कोई बनी भामें संत गै गेदा होऐ ते सुभाऽ कुसै दा भैड़ा होऐ। जेह्ड़े अज्जै दे अस लोक आं ना, कदें साढ़ा कोई मूंह दिक्खै, सारे गै कोई उसी चिट्टा करने दी कोशिश करदे, पाउडर लाइयै, तेल लाइयै, धोइयै, टल्ले शैल चिट्टे रखदे, कुतै दाग निं लग्गी जा। उ'आं उं'दे विचार बड़ी गलत जगह, कमीनी जगह होंदे। जि'यां इल्लां जेह्ड़ियां होंदियां, एह् कुत्थै बौंह्दियां? बड़ै दे उप्पर बौंह्दियां, उच्चे पिप्पल उप्पर बौंह्दियां, जिसी ब्रह्मा आखदे। ते इल्लै दी नजर कुत्थै होंदी भला? मरदाड़ै दे बिच होंदी, ते डंगर कुत्थै मोए दा। उच्ची जगह बौह्ने दे बाद बी ओह्दी सोच कमीनी होंदी। इ'यां गै किश मारी होंदे, मतलब मेरे जनेह् जेह्ड़े मातड़ लोक न, बौह्ने गी कदें उ'नेंगी उच्चा तख्त बी थ्होई जा, पर परतियै चूसे दे चूसे गै रौंह्दे। कोई इक ऋषि हे ना, तपस्या करन बैठे दे हे, उं'दी गोदी दे विच इक चूही पेई गेई। चूही समझदे? ओह् कुतै बाज लेइयै जा दा हा ते बाजै दे पैंचरें कोला छुड़की चूही महात्मा दी गोदी च पेई गेई। महात्मा सोचन लगे, "एह् चूही मेरे कोल रौह्ग ते में एह्दी केह् मदद मदाद लैङ?" उ'नें पानी त्रौंकेआ ते उस चूही दी कुड़ी बनाई लेई। उ'नेंगी र्होल होई गेई, कोल कोल गल्लां बातां करनियां। जिसलै कुड़ी जवान होई, आखन लगे, "कुड़िये, में तेरा ब्याह करना, कोह्दे कन्नै करां?" उ'नें सूरज देवता दा आह्वान कीता, आखेआ, "सूरज देवता, एह् मेरी कुड़ी जवान ऐ, तुस ब्याही लैओ।" ते ओह् बल्लें बल्लें उसी सना अपने बापू गी, जिन्नै पाले दा हा, "बापू, एह् बड़ा तत्ता ऐ, में एह्दे कन्नै सड़ी जां। एह् गर्म ऐ बड़ा सूरज।" सूरज आपूं गै बोली पेआ, "महाराज, मेरे कोला बड्डे ते बदल न जेह्ड़े मेरे तेज गी खट्टी लैंदे।" ते मुनि ने बदलें गी बुलाई लेआ। जिस बेल्लै बदल आए, उ'नें पुच्छेआ, "महात्मा जी, तुसें बुलाया?" महात्मा ने आखेआ, "भाई, एह् मेरी कुड़ी जवान होई दी ऐ, इसी ब्याही लैओ।" बदल आखन लगा, "महाराज, में ब्याही ते लैना।" इन्ने चिरै गी कुड़ी बल्लें बल्लें आखेआ, "इं'दे कन्नै ते सीतें ठरी जान होंदा, एह् ठंडे होंदे बड़े।" बदलै ने आपूं गै आखी ओड़ेआ, "महाराज, मेरे कोला भार हवा बड्डी ऐ, हवा दा जिद्धर मन करदा मिगी उड़ाइयै लेई जंदी।" उ'नें हवा गी सद्देआ। हवा ने आखेआ, "महाराज, मेरे कोला प्हाड़ बड्डे न।" ते उ'नें प्हाड़ें गी सद्देआ। जिसलै प्हाड़ें ने आखेआ, "महाराज, में ब्याही ते लैना, पर मेरे कोला चूहे बड्डे न।" उ'नें पुच्छेआ, "ओह् कि'यां?" आखन लगा, "मेरा एड्डा बड्डा शरीर ऐ ते चूहे मेरे बिच रुड्डां कड्ढी लैंदे।" उ'नें आखेआ, "सद्दो चूहें गी।" जिसलै चूहें गी सद्देआ, चूहे गी आखन लगे, "भाई, मेरी कुड़ी जवान ऐ, तूं ब्याही लैना ऐ?" आखन लगा, "महाराज, ब्याही ते लैना, पर मेरी रुड्ड होंदी ऐ निक्की ते कुड़ी ऐ बड्डी।" उ'नें कुड़ी गी पुच्छेआ, "कुड़िये, सना।" आखन लगी, "महाराज, जि'यां तुस ठीक समझो, करी ओड़ो।" पैह्लें निं आखेआ करी ओड़ो, चूहे दे बेल्लै आखेआ। उ'नें परतियै पानी परौंकेआ ओह्दे उप्पर, आखन लगे, "जा, चूसी दी चूसी करे।" जेह्ड़े मेरे जनेह् लोक होंदे, ओह् चूसे दे चूसे गै रौंह्दे। कदें पत्थर 100 साल पानियै च पेआ र'वै, ओह् कदूं बिच्चा दा कुतै गिल्ला होन लगा? जि'यां पत्थर दा अंदर गिल्ला निं होंदा, इ'यां गै जेह्ड़े मूढ़ प्रकृति दे जीव न, कदें 900 सत्संग सुनन, कदूं कुतै उं'दे अंदर ज्ञान पौन लगा। बोल श्री राम जय राम जय जय राम। जोरियै। बोल श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। मैं तुं'दा गल्लें दे विच किन्ना टाइम बर्बाद करी ओड़ेआ। मैं तुसेंगी मुनि सुखदेव ते राजा परीक्षित दा संवाद सना करदा हा। जिसलै उ'नेंगी कुसै ने सनाया, "ओ तूं ऐवें राम राम आखी जा दा ऐं, तुं'दे घर इन्ने पैसे न।" बस जि'यां पैसें दा चेता आया, उसने कंजरी कन्नै गै ब्याह करी लेआ। हुनै दी गल्ल ऐ, कोई म्हीना होआ होना। जम्मू च इक संत हे, बड़े मन्ने दे। उं'दी जगह कुतै आर्मी च आई ते उ'नेंगी 14 लक्ख रपेआ थ्होआ। अजें पैसे बी नेईं निकले दे, गल्ल गै करन गेदे हे ते ब्रिगेडियर कोला कार लेई आया औंदे होई। ते जिसलै पैसे निकलङन तूं लेई लैएआं। कार आई गेई थोड़े गै मुल्लै दी, जेह्ड़ा बाकी बचे दा हा ओह् कुत्थै छोड़ना। इक दिन सोचन लगे कि साढ़े मुश्कल होंदा ते रुट्टी पकाने लेई कोई है नहीं, उ'नें ब्याह भी करी लेआ। पर किन्नी उम्रै च? 72 सालें दी उम्रै च। ये संत का दोष नहीं था, दोष तो उस ठगनी का था, उस माया का जो बीच में आई। कबीर साहब तां आखदे, माया महा ठगनी हम जानी रे। एह् माया बड़ी ठगनी ऐ, इसी जानने दा ऐ। ब्राह्मण सोचन लगा, में रोज गायत्री पढ़दे रौह्ना, मी कक्ख नहीं मिलेआ। मजा ते भोगें दे विच। विचार करै दा हा अपने मनै, अपने कोला कोई भी गलत नहीं करदा। उ'आं भामें दुआला कढाई गै ओड़ै, अपने कोला कोई ठीक करै दा। ब्राह्मण ने पैसे बड़े हे, कंजरें दे गेआ ते इक कंजरी मुल्लें खरीदी लेई। ओह् सारी गायत्री भुल्ली गेई। कदें रूप होऐ, रूप दे कन्नै जुआनी होऐ, फिर कोई चार अक्खर पढ़े दा होऐ ते ओह्दे कन्नै कन्नै बड्डा खानदान होऐ। एकैकमप्यनर्थाय किमुत्र चतुष्टयम्। इ'नें चौं बिच्चा इक बी नरक भेजने लेई काफी ऐ। जित्थे कट्ठियां चारे होन, कोई नरकै च की निं जा। ब्राह्मण कंजरी गी लेई आया। ओह् ते इ'यां पकड़ियै लेआ दा हा, उन्नै उक्की मुक्की मुल्लें लेई लेई। जिसलै कंजरी कन्नै ब्याह कीता, उसी राम रहीम चेतै भुल्ली गेआ। समय बीतते गया। अजामिल के घर छह पुत्र हो गए। कुत्थै राम चेतै आवै? बचैरे ने कम्में धंधें च लग्गे रौह्ना। जिसलै मता चिर होआ, इक दिन जेह्ड़ी ओह्दी घरै आह्ली ही, ओह् रसोई बना करदी ही, कोई दाल रुट्टी बनाई। जिसलै उन्नै पिच्छ पुनी चौलें चा, ते ओह् बड़ी तत्ती ही, उस्सै गी चुक्केआ ते बाह्र सुट्टी आई। कंधा उप्परें पार सुट्टी गैली च, ते कन्नै कंधा दे इक महात्मा बैठे दा हा कोई। ओह् तत्ती तत्ती पिच्छ बावे दे उप्पर पेई। महात्मा ने कोई गाली गलौच नहीं दिया, बड़े शांत स्वर से "नारायण नारायण" कहने लगे। सच्चें गै बावे गालियां नेईं दिंदे, जे देन ते समझी लैना बावे ने। रोज चढ़ी औंदा, दुर्वासा हट्टें बी चढ़दा, पर नेईं, जिसी रोज चढ़ी जंदा समझो अधूरा ऐ, उ'आं साढ़े कोला खरा ऐ। पर अजें पक्के दा बावा नेईं, इ'यां गै कच्च मकुच्चा ऐ। उसी रोह् निं चढ़ेआ। जब उस कंजरी ने बाहर जाकर देखा, सचमुच महात्मा के शरीर पे छाले पड़े हैं। बड़ा दुखी है कि नारायण नारायण आखी जा रहा। उसने उसके चरण छुए, हे महाराज, मैं बड़ी नीच पापिनी हूँ, बड़े पाप किए। मैं कंजरी थी, अपने धर्म को छोड़ दिया और विवाह कर लिया। महात्मा, मैं नरक में जाऊंगी, मुझे क्षमा करो। यदि आप कृपा करें तो मुझे बचावें। संत भगवान बड़े दयालु होंदे। भगवान ते सारें च रौंह्दा, पर सैंतें दे विच खास रौंह्दा। लोक आखदे, संतें दा दिल मक्खनै जनेहा होंदा। जि'यां मक्खन बड़ा कोमल होंदा, जरा सारा सेक लग्गै ते मक्खन पिरघली जंदा। मक्खनै गी आपूं सेक लग्गै ते तां पिरघलदा। जे कदें कुसै गी सेक लग्गै ते संत पिरघली जंदे, अपने सेकै कन्नै नेईं पिरघलदे। जे कुसै गी तकलीफ बनै ते संतें गी बड़ी तकलीफ होई जंदी। ओह् आखदे, देवी, तू चिंता नहीं कर, सुखस्य दुःखस्य न कोऽपि दाता, परो ददातीति कुबुद्धिरेषा। सुख दुख को देने वाला संसार में दूसरा कोई प्राणी नहीं है। अपने ही अच्छे या बुरे कर्मों से इंसान को सुख और दुख प्राप्त होता है, लेकिन इसमें निमित्त दूसरा बनता है। होंदे न साढ़े गै कर्म, उ'आं नमित्त कोई दूआ बनी जंदा। उसने उसी मलम पट्टी कीती, जि'यां कि'यां बी दुआ दारू लाया। संतें भोजन कीता ते अजामिल जेह्ड़ा ब्राह्मण हा, ओह् उसी दक्खना देन लगा, किश पैसे देन लगा। उसने पैसे केह् करने हे लेइयै, आखन लगा, "ब्राह्मण देवता, तू मिगी पैसे देआ दा ऐ, मैं कुत्थै छोड़ने?" गल्ल ठीक ऐ, पैसे बगैर कम्म चलदा नहीं ऐ। उ'आं पैसे बगैर कदें रुकदा बी नहीं दिक्खेआ। जि'यां तुस कम्म करदे ओ, इ'यां मैं बी कम्म करना। पैसा धेला मेरे कच्छ कोई नहीं होंदा, कदें मैं कम्म रुकदा दिक्खेआ नहीं। एह् जेह्ड़े तुस बैठे दे, कम्म गै ना कोई होए दा। कदें मेरा कम्म रुकेआ नहीं। पैसे बगैर सारे कम्म होई जंदे, उ'आं कोई गलती कन्नै पैसा तज्जी नहीं ओड़े। जे परमात्मा कोला दूआ रूप कोई लभदा ते पैसे दा लभदा। की ते पैसे गी लक्ष्मी मन्नेआ जंदा ते परमात्मा कोला उतरी जंदी घरै आह्ली लक्ष्मी गै। जे नेईं चाहिदा ते उसी पैरा दी ठोकर बी नहीं मारनी। जे कोई संत गै बनी गेआ, कोई त्यागी गै बनी गेआ, ओह् कुतै उसी ठुकरांदे नहीं जा पैरें कन्नै, हत्थ जोड़ियै उसी मत्था टेकै। भगवान दी घरै आह्ली। ते जेह्दे पर भगवान गै दयालु होई जा, फिर उत्थै लक्ष्मी बचारी दी केह् पेश चलदी? अजामिल गी संत ने आखेआ, "मैं पैसे नहीं चाहिदे, जे तू दक्खना देनी ऐ ते मिगी वचन दे।" उ'नें आखी ओड़ेआ, "मैं वचन दित्ता, तुस मंगी लैओ।" संतें आखेआ, "तेरे घर थोड़े चिरें पुत्तर होना ऐ।" उसी आखन लगे अजामिल गी, "जेह्ड़ी तेरी घरै आह्ली ऐ, इसने बच्चा होना ते उस बच्चे दा नां नारायण रक्खेआं।" जि'यां एह् गल्ल आखी, भी नारायण बच्चे दा नां रक्खेआं। ब्राह्मण भी खुश होया। परमात्मा दा नां कुसी चंगा नहीं लगदा? हर कुसै गी परमात्मा दा नां चाहिदा ऐ, पर केईं बारी शर्म आई जंदी, कि'यां लैचै? जि'यां अ'ऊं आखना ना, "बोलो श्री राम जय राम", मन तुं'दा करदा ऐ ते बोलचै, फिर इ'यां लागै दिक्खियै आलै दुआलै, "एह् निं बोल्लै दा, में बोलूं ते कोई केह् आखोग?" मन ते करदा ऐ सारें दा। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। संत भगवान चले जाते, समय आने पर अजामिल के घर उस वेश्या कंजरी के गर्भ से पुत्र हुआ। उसका नाम नारायण रखा। कुदरती उस बच्चे से अजामिल की बड़ी ममता हो गई। जेह्ड़ा आखिरी पुत्र हा, ओह्दे कन्नै बड़ी ममता होई गेई। इ'यां गल्ला गल्ला नारायण नारायण आखना। ओह् भामें नारायण पुत्तरै गी आखै, पर नांऽ ते नारायण मालक दा ऐ ना। सचमुच ही भगवान के नाम के समान कोई दूसरा नाम नहीं। सारें गै नाएं दे विच उ'ऐ रौंह्दा। भामें कोई नारायण आखै ते भामें कोई त्रीड़ू मकोड़ू आखै, उ'नें नाएं दे बिच बी उ'ऐ। अस जिस नां दा अभ्यास करी लैचै, उस्सै नां दे बिच ओह् आई जंदा। मुनि शुकदेव कहने लगे, पुत्र जवान हो गया और पिता बूढ़ा होने के कारण एक दिन यमराज के दूत चले आए उसी लैने लेई। जेल्लै ओह्दे कोल पुज्जे, उ'न्नै दिक्खेआ कचे बरूपिये न, कुसै दे सिंग, कुसै दियां रासकां निकली दियां, बड़े बड़े न्यऊ। त्रै शरीर होंदे एह्दे बिच, इक स्थूल होंदा, एह् जेह्ड़ा लब्भै दा हड्ड मास दा, इक एह्दे बिच सूक्ष्म शरीर ऐ, जेह्ड़ा छड़े तत्वें दा बने दा, छड़ा इ'यां नां गै। इक होंदा कारण शरीर। तुसें एह्कड़ियें डूंह्गियें गल्लें च निं जाना, जिस ग्रां गै निं जाना, ओह्दा नां बी की पुच्छना? उ'नें जिसलै ओह्दे सूक्ष्म शरीर गी खिच्चना शुरू कीता, उसी किश डर लग्गन लगा ते डरै दे कन्नै आले मारन लगा अपने लौह्के जागतै गी। जोर जोर से कहे, "बेटा नारायण, मुझे बचाओ।" जागत ते सुने दा नहा, पर मरदे बाकी दे आले ओह्दे नां दे कुत्थुआं? जिसलै मरदे बाकी ब्हाने कन्नै ओह्दा नां लैन गेआ, ते ओह् आपूं आई गेआ। उसी समय नारायण के दूत भगवान विष्णु के पार्षद, जिनका चतुर्भुज स्वरूप था, बड़ा शैल स्वरूप ऐ। इक बक्खी यमदूत खड़ोते दे ते दूई बक्खी भगवान दे पार्षद खड़ोते दे। बुत्ते उस रूहै गी कदें ओह् खिच्चन ते कदें ओह् खिच्चन। यमदूतें कोला उ'नें रूह, ओह्दी आत्मा खोही लेई। यमदूत आखन लगे, "भाई, तुस कु'न ओ? इन्ना चिर लोकें मरदे होई गेआ, लक्खां दुनिया मरी मुक्की, कदें तुं'दा नांऽ पल्ला निं लब्भा, अज्ज तुस कुत्थूं आए ओ?" उस समय भगवान विष्णु के पार्षदों ने कहा, "हे यमदूतों, हम कभी आते नहीं, लेकिन अंत समय में, शरीर छोड़ने के समय, जब कोई मनुष्य भगवान को याद करता है, उस समय हम खुद चले आते हैं उसे लेने के लिए।" मरदे बाकी जेल्लै कोई उसी चेतै करदा, उसलै अस उसी लैने लेई आई जन्ने आं। यमदूत देखते रहे, भगवान के पार्षद उस अजामिल को लेकर भगवान के चरणों में चले गए। आत्मा परमात्मा में मिल जाती, हमेशा के लिए 84 का चक्कर खत्म हो जाता। कैह्दे कन्नै? पुत्तरै दा नांऽ गै छड़ा नारायण रक्खना। कदें-कदें ममता बी तारी ओड़दी, पर ममता कुसै चंगी चीजा च होऐ तां। जे ममता गै इ'यां कुत्तें बिल्लें च होई, ते फिर तरना कुत्थै? बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। यमदूतों ने धर्मराज से कहा, हे धर्मराज, हमने कई मरते हुए प्राणियों को आपके पास लाया, केइयें गी तेरे कोल आंदा, पर अज्ज कोई इन्ना पापी मरेआ। पाप बड़े हे, पर खरै केह् गल्ल ही, चार बंदे उसी लैन आए। उंदियां चार-चार बाह्मां ते बड़ा शैल रूप, दिक्खियै साढ़े बी कलेश कटोई गे। जेह्ड़े संत पुरुष होंदे, मुंहै दा भामें कक्ख निं बोलन, उ'नेंगी दिखदे गै किश अंदर शांति होई जंदी। पर जेह्ड़े बगले भगत होन, किन्ना बी कदें शैल बोलन, उ'नेंगी दिखदे सार किश नफरत होई जंदी। की? एह् जेह्ड़ा आत्मा ऐ ना बिच, एह् दूए आत्मा दा सक्का भ्राऽ। एह् फटोफट पन्छानी लैंदा एह् कनेहा। ओह् आखन लगे, "तुसेंगी बड़ा मजा आया।" धर्मराज कहने लगे, "हे यमदूतो, सचमुच ही मेरा अधिकार उन लोगों पर है जो कर्मों के बंधन में हैं, लेकिन जो लोग कर्मों से परे होकर मरने के समय उस परम पिता को याद करते, जेह्ड़े उसी चेतै करदे, उं'दे उप्पर मेरा कोई बाह् नेईं चलदा। ओह् ना नरकै च जंदे, ना सुर्गै च जंदे, ओह् हमेशा वास्तै मुक्त होई जंदे।" पर इ'यां जि'यां बड़ियां लकड़ियां होन ते इक निक्की सारी डब्बी दी तील होऐ, ओह् सारियां लकड़ियां फूकी ओड़दी। इ'यां कुसै दे किन्ने बी पाप होन, ओह् जेह्ड़ा आखरी बेल्लै सिमरे दा उसदा नांऽ ऐ, उसी इस भव चा पार लेई जंदा। अजामिल गी परमात्मा दी सदगति प्राप्त होई, यमदूतें कोला बची गेआ। मुनि सुखदेव जी आखदे, "राजा, उसने ते इक्कै दिन आखेआ, तेरे कोल ते 5 रोज बाकी न, जे तूं ओह्दा ध्यान करें ते तुगी मोक्ष नेईं मिलग।" बाल कृष्ण लाल। तुस थोड़ा चिर कीर्तन सुनो, तुसेंगी दुर्गा दास होर कीर्तन सुनाङन। राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। आपने कई किस्म के सत्संग सुने, सचमुच ही हमारे परम पिता परमात्मा जो हैं और संतों का समाज इतना सीधा सादा है, परमात्मा भी ते संतें दा समाज भी। ओह् फटोफट गै कुसै गी कम्मै दी मजूरी देई ओड़दे। कुसै दे कम्म करें, खरै म्हीने मगरा पैसे थ्होन, ते भगवान दे कम्म करें ते इस हत्थ करें ते दूए थ्होई जंदे। बिच गल्ल कक्ख निं होंदी, पर जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैना शुरू करै ना, भामें चोर होऐ ते भामें चक्का होऐ, परमात्मा ओह्दे अवगुणें गी छपैली ओड़दा, ओह्दे दोशें गी छपाली ओड़दा, ओह्दे दो चार गुण सामनै आंदा, लोक ओह्दी चर्चा करदे रौंह्दे। जे कोई कदें चलाक होऐ ते की निं बाकी धंधे छोड़ियै परमात्मा दा गै नांऽ लै। जे चलाकी करनी गै होऐ कुसै ने नांऽ कमाने लेई, ते बड़े तौले कमान जंदा। ओह्दा नांऽ लैओ, आपूं लोक तुं'दा लैना शुरू करी ओड़दे। नेईं, जि'यां हून तुसें पांडे हुंदे कोला इक दो भजन सुने, ओह् मिगी गै आखी जा दे, इ'यै बड़ा किश। कैसा सोह्ना बैह्म ऐ। अजें अ'ऊं कक्ख बी नेईं, पर फिर बी परमात्मा मजूरी देने गी तौल करी ओड़दा। ओह् आखदा, "स्हाब कताब मकाई लै ते परतियै निं आवै।" उ'आं भगतें कदें बी कुतै अपना कम्म निं छोड़ी ओड़ना। ते छड़ा कुसै ने आखेआ, बाबे फरीद आह्ला लेखा, चिड़ियां जींदियां मारियां ते मोई दियां जींदियां कीतियां, सोचेआ अ'ऊं भगत बनी। भगती बड़ी दूर होंदी, उस भगती गी भगवान आपूं बी करदे रौंह्दे। जे शिव जी गी दिक्खें ते ताड़ी लाई दी बैठे दे, जे राम गी दिक्खें ते माला फड़ी दी जप करै दे, जे कृष्ण गी दिक्खें ते दोए हत्थ जोड़ियै बागै च बेहियै तप करै दे। कोह्दे लेई तप करै दे न? आपूं गै सब किश न खरै, पर सब किश होंदे होई बी कुतै भगती दा चेता नेईं भुल्ली जा। कुसै कच्छ मते पैसे होन ते बेह्ले बेहियै नेईं खंदे, उस समां मते जोड़दे। कोई भगत बनी जा ते कुतै मानी निं बनी जा, इ'यां गै पौड़ी दे ग्यासने उप्पर दिन कड्ढन लगी पवै। किश अपनी भगती पूजा पाठ बी करै। उ'आं कुसै गी दस्सने आह्ली निं करै। एह् लेई नेईं ते जिसी लोक दिक्खियै वाह वाह करन। इ'यां टुरदे फिरदे गै भामें करदे र'वै, भामें खट्टा पर लम्मे पेदे गै आखदे र'वै, "राम राम", उ'आं आखेआ जरूर।